लगे बाबू केलाला लगे ये क्या है केलाला की है केलाला हाँ माला केने कोआ केलाला खावा बस्तु ना की बस्तु हाँ मामा जिगाई हाँ मामा जिगाई की लगे आरो इबार कोसुन नाम तू का की नाम ले की नाम की लगे एबार कोसुन हाँ कोत पाबी तुमी केलाला अरे मुझे चक्कर आने लग गया अब हाँ खा बस्तु ने की बस्तु इटू हाँ बाबू एबार कोसुन मनत पेला कोसुन की लगे कोसुन दे कुआ कुआसुन बेले की नाम तू की কৈছিলা तितिया तितिया कुआसुन केलाला लगे हाँ केलाला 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 केने कोआ बस्तु इटू खुआ बस्तु ना बिस्किट ना की बेले अच्छा हमको सिखा रिया है बेले 20 टकार केलाला लगे मोर तो केलाला নাই না बेले ना কি কি मोह বেলে लगानी মুখত লগোৱা ফেয়াৰ এণ্ড লাভলি নেকি হা केलाला लगे मस्त जोक কেলালা লাগে कब दिशा था কি বস্তু এইটো মুখত লগোৱা ক্ৰীম নেকি গানত লগাবা ফেয়াৰ এণ্ড লাভলি তুমি মাঘু দিয়া হা মই মোৰ তাত কেলালা নাই মাঘু দিয়া হা যোৱা মাঘু দিয়া হা कहाँ से आते हैं ये? আহা সুধি আহিছা হা কি केलाला পালালা হৈ থাকিলে ফেয়াৰ এণ্ড লাভলি লাগে তোমাক মাক সুধি আহিলা অ'কে ফেয়াৰ এণ্ড লাভলি হ'লে মোৰ তাত আছে হা এইটো ফেয়াৰ এণ্ড লাভলি লাগে তোমাক লোৱা কি কৈছিলা তুমি केलाला হা केलाला ফেলালা ফেয়াৰ এণ্ড লাভলি কা নাম ফেলালা 10 টকা তোমাৰ ফেলালাটো দেই 10 টকা দামৰ